मसीह, जय धर्मे। जय धर्म। एंग्है नामे हके तीज नारायण उराँव, और एंग्है पद्दा ही नामे इटकिरी। इटकिरी पद्दा ती इन्ना बरचका रअदम, सौना ददा ही एड़पा पाली नू, करमा ही त्योहार हके इन्ना, एतवारी दई ही एड़पा पाली नू, एरा गे भेंट मुलाकात नना गे बरचका रअदम। सन्नी कोहाँ होरमर ही इन्ना त्योहार हके राजी करमा, औंगे होरमर ही निंगा गे शुभकामना तइया लगदन। खद्द खर्रा लोन्हा खद्दर रो सृजन ती बिरजन चिचकी रअदस चाला आयो चितरंजन ददा ती माध्यम तरु एन धर्म ही प्रचार नना काले लगदम। और होरमर ही आयो बाबा होरमर ही ओन जुट मना, ओन बंधन मंदरआ। और होरमर आलर तेलर समाज ही नलख नना एन्ने लेखा वीडियो नू एरके और जरूर पूरा वीडियो तक एरके और जरूर लेके चाला आयो ही वीडियो कमके और एरके होरमर राजी दुनिया नू खतके और दव कुना होरमर गे करमा ही त्योहार मनाबआ के अक्कुन अरसो राजी करम बितरा भी नकिन और बरआली माने कि ईद ही करमा, जितिया ही करमा, दसरा करमा, दसे करमा, माने कि बारहो बिही नम्है करम ही त्योहार बरओ। अन्ने लेखा होरमर आयो बाबा दव कुना ओन जुट ननर की होरमर मिलके और खतरके की ओन जुट ननर की धर्म करम ही स्वागत ननके और करम त्योहार मनाबआ के। एतनेम बओर की एंग्है सौना ददा भी जे रई, आ भी दो कत्था चिओ माने। जय धर्म। जय धर्म। एंग्है नामे सौना उराँव हिके। एंग्है पद्दा गही नामे जुरआ नगड़ी। इन्ना करम उल्ला हिके, करम बासी उल्ला। तो इन्ना करम दव ले एन हँसी खुशी ती करम त्योहार बिच्चा। बहुत खुशी की बात रई। नम्है आदिवासी समाज ता नम्है परब करम और खद्दी हिके। तो बहुत खुशी ती इन्ना करम भी खुशी नू एन चितरंजन ददा गही माध्यम तरु इन्ना छोटे सा वीडियो कमआ लगदम। तो होरमारिन जय धर्म। हाँ, तब अक्कुन नम्है सौना ददा दव कुना अपना कत्था ही चिच्चर और एन्नेम लेखा होरमर आयो बा साथ नू चिओ और ओन जुट नना के होरमर परिवार नू रअदम, खाली इटकिरी पद्दा ती एन बरचका रअदम, एंग्है नामे हके तीज नारायण उराँव। अक्कुन माने कि एतवारी दई भी धर्म ही बारे, करमा ही बारे चिओर दो कत्था। जय धर्मे। तो जय धर्म। इन्ना एंग्है एतवारी उराँव हिके, एंग्है जुरआ नगरी पद्दा मनी। और इन्ना समाज ही डहरे नू बरअर की इन्ना मानिम दव लेकन इन्ना करम गही इन्ना बासी भी हिके, तो एन एंग्है तीज नारायण भाईसिन इन्ना जे मिहकम कि इन्ना परब गही उल्ला हिके, दव लेकन इन्ना बरआ भेंट मुलाकात मनो। गेच्छा गे जब तो बहुत बात मनी, लेकिन इन्ना हेद्दे हूँ बरआ, से परब गही नामे तरु बआ कि एन मिहकम तो एंग्है तीज नारायण भाईस बरचकादस, दव लेकन इन्ना हँसी खुशी एंगा खुश लग्गिया। और इसन बरचका इन्ना एंग्है आयो बाबाय रअनय, भाई बहिनय रअनय, ख़द्दय रअनय, होरमय इन्ने दव लेकन धरम गही डहरे, धरम गही कत्थन एन तेंगा लकिरेन, इन्ना मानिम दव लेकन इन्ना चाला डहरे नू कालर की इन्ना बहुत सुंदर एंगा लग्गा लगी। चार। डहरेन तेंगा लकिरेन, एन राजी राजी टोला टोला महला महला कुद्दा लकिरेन ना। इन्ने कम भी लेके ना रोग दुख रई, रोग दुखन मानिम इसन दवा दवा दोनों नन्ना पड़ारी चाला डंती, या चाला डंती माय सुखी बेद्दा गे तो मेहनत नन्ना पड़ारी। तिना एंग्है आयो बाबाय भाई बहिनय पद्दा खेत्तय आलय होरमय इन्ना ओन जुट मना नेका। अरा एन बिन मानिम इन्ना वीडियो कमआ लगदम गोटे राजी नू। ईद आगे और एरके दव लेकन इन्ना खट्टा लगदम। इन्ना होरमय एरके दव लेकन एन्ने लेखा दव। इन्ना कत्थन तेंगके दव लेकन आधान चिके। और इन्ना गोटे राज दुनिया दव बिल्ली मना नेका और दव साथ में रहा नेका। एंग्है इन्ना चितरंजन ददस इन्ना माध्यम ती एंगा बहुत खुश लग्गी इन्ना वीडियो कमआलदस और एदआलदस, इन्ना गोटे राजी नू मानिम गोटेन ख़ोंड़आ लक्कादत, एंगा बहुत खुश लग्गी। एन तो आस गने लेकिन नेखय गने चिन्हा जनहा मा रहचा, लेकिन अक्कुन आस लेकिन वीडियो एरा की मानिम पहचान मंजकम और अक्कुन गोटे राजी नू का लक्कादम, कुद्दा लक्कादम। इन्ना संगे संगे लेकिन चितरंजन इन्ना ददस भी संगे नू होरमय रअनय, और होरमय संगे चिओम, और होरमय साथ चिओम, और एमा गही साथ चिआ नेका, और मान हिम्मत पावर चिआ नेका, एकअम रोग दुखालय रअनय, होरमय दव लेकन, इन्ना चाला डहरे नू ओन्द्रोर, ओन जुट मनोर तो मान होरमय गही चिंता फिकिर, होरमय दुख तकलीफ तरकुटी मनो, और जो चीज नाम चहोत, आद हँसी खुशी नमा गे पूरा मनो। इतने बआ की एन जय धरम, जय धरती, जय चाला आयो। दव कुना नम्है इतवारी दीदी बाचा कत्था भी तिंगिया। चितरंजन ददस हर माध्यम ती वीडियो कमआ कमआ तैया लगनर। और राजी जोनिया ई ख़ोंड़आ लगनर। ई जोनिया नू ने हूँ सरना समाज ता वीडियो मल ईरका रई। अक्कुन चितरंजन ददा एवं जुट नना कि होरमर आलर चलते अक्कुन वीडियो कमआ हेलरस और दव कुना राजी राजी ख़त्ता लगनस। होरमर अक्कुन करमा ही अस्थन नू रहचकम और करमा बितरआ भी अन्नु हूँ ओन्टा भी डंडी पाड़ा लगदम होरमर मेनके और दव कुना होरमर। बोलना कि नहीं, बोल। बोलना कि नहीं? लगाओ नहीं कर। हाँ, लगाओ, लगाओ तो लगाओ।